पूजन विधि केर बरस भी सामान्य काल केर 23वां एतवार, सितंबर महीना के 5 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 7 वचन संख्या 31 से 37 तक। यीशु तीरुस देश में चल गेलाय। वो सिदोन होई के देकापोलिस देश पार होई के गलीलिया के समुद्र पास से पहुंचलाय। आदमी मन एक जन बहिरा और कोंदा आदमी के ओकर ठिन आनलाय और वो मन ये अर्जी करलाय कि वो ओकर ऊपर अपन हाथ रखो। यीशु उके भीड़ से अलगे लीच के ओकर कान में अपन अंगूर मन के सजलाय और ओकर जीभ में अपन तूक पानी लौटालाय। ताले आकाश बटे नजर उठाई के वो लंबा सांस पील के ओके कहलाय, ये फेता माने खुल जा। ओते खन ओकर कान खुल गेलक और जीभ के लारसुत टूट गेलक, जकर से वो फुर्चय के गोठियालक। यीशु आदमी मन के हुकुम देलाय कि वो मन इकर बारे केको ना बताओक, मगर वो जितने हैं मना करत रहाय आदमी मन उतने हैं एकर ढिंडोरा करत रहाय। आदमी मन के अचरज के सीमा नहीं रहला। वो मन कहत रहाय वो जे कोनो करें बेस है करें, वो बहिरा मन के कान और कोंदा मन के लभाज देवें। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जाए। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कोमोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि अगर हमरे मन यीशु के चंगाई शक्ति ऊपर पुख्ता विश्वास कराब होले अपन आत्मिक बहिरापन और कोंदापन से चंगा होई के ओकर आवाज के सुने परब और ओकर महिमा करेक लगिन साहस पावे परब। छोटका कर में कहबो होले यीशु हमरे के आत्मिक बहिरापन और कोंदापन से चंगा करें। क्रीस में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में एक जन बहिरा और कोंदा आदमी के चंगा करे द्वारा यीशु ये संदेश देवे खोजेन कि वो हमरे के अपन आत्मिक बहिरापन और कोंदापन से चंगा करे यानी मुक्ति देवे के लगी दुनिया में आए रहाए। जे मन वो बेमरिया आदमी के यीशु ठिन लाइन रहाए से मन जरूर यीशु के चंगा करे के शक्ति ऊपर पुख्ता विश्वास कर रहा पाए। वो मन अर्जी कर लाए कि यीशु वो मन के लानाल बेमरिया ऊपर खाली अपन हाथ रखो। अध्याय 7 वचन संख्या 32 में लिखल आहे। एकर माने वो मन यीशु के हाथ गुण चाहे हाथ में हाजिर रहाल ईश्वरीय शक्ति ऊपर विश्वास करत रहाए। ये सुसमाचार पाठ बताए खोजल कि अगर हमरे मन हो वो आदमी मन लेके यीशु के चंगाई शक्ति ऊपर पुख्ता विश्वास करा बोले अपन आत्मिक बहिरापन और आत्मिक कोंदापन से चंगा होए परब। तब हमरे हरेक जन हो कहे परब सत्य यीशु मोर लेखे आत्मिक बहिरा के कान और कोंदा के लबाज देवे। वचन संख्या 7 अध्याय 7 वचन संख्या 37 में लिखल अनुसार। सेकर से ई पाठ संदेश देवेल कि यीशु हमरे के अपन आत्मिक बहिरापन और कोंदापन से चंगा कर के ओकर वचन ओकर वाणी के सुने और सुने के शक्ति देवेन और वो वचन और वाणी के दूसरा मन के सुनाए के लाबाज देवेन। तब हमरे हो परमेश्वर के आवाज के ध्यान से सुन के ओके दूसरा मन के सुनाए पारा। जब भी हमार शारीरिक कान तो आहे क्यों ले हमरे आत्मिक तौर से कईनो बेर बहिरा बानिल और ईश्वर के आवाज के सुने नहीं पारी चाहे सुने नहीं खोजी। जब भी हमार जीभ तो आहे त्यों ले हमरे मन कभी कभी आत्मिक तौर से कोंदा हुई के ईश्वर के बारे आत्मिक और धर्म के बात मन के बारे गोठियाक नहीं खोजिल, गोठियाक लाजाइल, डराइल, हिचकिचाइल। हमार आत्मिक बहिरापन का है के हमार पहला आत्मिक बहिरापन है के परमेश्वर के अनसुनी करे, परमेश्वर के नहीं सुने, ओकर हुकुम चाहे ओकर इच्छा के नहीं माने। अगर हमरे सब खन खाली दुनियादारी विचार और खराब संग साथी मन और दुनिया के सस्ता मास्टर मन के आवाज के सुनब और टीवी और मोबाइल फोन में जे कोनो आवाज देवेन से के एकला सुनब और ओके पूरा विश्वास करब और मानब, तब ईश्वर के आवाज के कैसन सुने परब। आज कल अनेक जवान जवानिन मान बाइबल वचन से हो ज्यादा मोबाइल फोन के खबर और मैसेज मान के विश्वास करें, मोबाइल फोन के बाइबल से ज्यादा विश्वास करें। जब भी पंडित मन कहें कि मोबाइल फोन के व्हाट्सएप नामक प्रोग्राम में जितना खबर और मैसेज आवेल उकर में से करीब 80%, 80%, 80% झूठ मूठ है, 80% झूठ मूठ है। होले हो अनेक जान मैसेज पालाएं की पालाएं, खबर अलग की अलग मोबाइल फोन में अंधाधुंध ओके विश्वास करें और दूसरा मान के जल्दी से जल्दी फॉरवर्ड करें, मानो कि वो सब सच है के 100 में 100 गुना सच है के। संत जोहन के सुसमाचार में प्रभु यीशु कहें कि मोर भेड़ीमान मोर आवाज के सुने, मोर भेड़ीमान मोर आवाज के सुने। जोहन अध्याय 10 वचन संख्या 27 में लिखा है। जोहन के सुसमाचार अनुसार मारिया मगदलेना यीशु के सच्चा भेड़ी चाहे चेला रहे। भेड़ी मान तो चरवाहा के खोजे सेकर से यीशु के मरण के पाचे हो ओके कब्र ठिन खोजे के लगिन मारिया मगदलेना जाई रहे। जब जी उठाल यीशु ओके दर्शन दे के ओकर नाम धर के हे मरियम कहलाई, तब वो तुरंत ओकर आवाज के चिन्हलक और कहला हे गुरु, हे गुरु, गुरुजी। जोहन के सुसमाचार अध्याय 20 वचन संख्या 16 का लगी, कारण कि भेड़ी मन चरवाहा के आवाज के जल्दी चिन्हे। आज हमरे मन वहे प्रभु यीशु के भेड़ी है कि बोले ओकर आवाज के हमरे के विनती प्रार्थना में ईश्वर के वचन में सुने चाहिए, ध्यान से विश्वास से सुने चाहिए। सुनील की हमरे सुने खोजिल की हमरे मन यीशु के भेड़ी है कि दुनिया के भेड़ी है कि केकर आवाज के बगरा सुनील, प्रभु के आवाज के कि दुनिया के आवाज। यीशु के भेड़ी है कि उकर यीशु के अगर भेड़ी है कि होले उकर आवाज के झटले सुनील, अगर दुनिया के भेड़ी है कि होले दुनिया के सस्ता बहकैया मास्टरमैन और मोबाइल फोन के आवाज के जल्दी से जल्दी सुनील और बिना सोच बुझ के ओके विश्वास करील और फॉरवर्ड करील। दूसरा हमार दूसरा बहिरापन है कि दिल के आवाज के अनसुनी करे, दिल के आवाज के बांध करे। हमार दिल के आवाज के अंतरात्मा के आवाज चाहे अंतःकरण का है, कोनो बेस काम कर ले ई भीतरी आवाज यानी हमार अंतःकरण हमरे के काहेल की शाबाश बेस काम कर ले, और कोनो खराब काम कर ले, पाप दोष कर ले, गलत काम कर ले, दिल के आवाज काहेल की ठीक नहीं कर ले, तब जो भीतरे भीतरे फुट फुट करेल ई लगिन की पाप दोष और बुरा काम कर ले, हमार अंतकरण जो भीतरे जोबेक शुरू करे, अंतकरण कांटा लेके जोबेक शुरू करे। ये आवाज है कि ईश्वर के आवाज, ईश्वर के देवाल वरदान। मगर अगर हमरे अपन दिल के कठोर बनाई के अंतरात्मा के आवाज के अनसुनी करिल, ओके दबाई देविल और ओके रोक छेक करिल, तब हमरे आत्मिक तौर से बहिरा बनिल। तीसरा हमार तीसरा बहिरापन है कि बेसलाहकार मन, जैसन कि आयो बेस संग साथी मान, हमार गुरुजान, धर्म अगुआ मान के सलाह सुझाव मार्गदर्शन और वो मन के बेस बेस उपदेश के एक कोठू सुनेक, एक कोठू नहीं सुनेक, एक कोठू नहीं मानेक और ग्रहण नहीं करेक। हमरे के बुझे चाहिए कि जे मन हमार भलाई के सोच के अपन मान में रख के बेस बेस सलाह सुझाव देवेन, से मन के द्वारा परमेश्वर खुद हमार संगे गोठियाएं। मगर कईनो बेर वो मन के बेसलाह और उपदेश अनसुनी करके परमेश्वर के आवाज के हमरे बंद कर रहा, यही है कि हमार आत्मिक बहिरापन। चौथा, हमार चौथा आत्मिक बहिरापन है के परिवार में एक दूसरा संगे बेस संबंध संपर्क नहीं रखे और संबंध संपर्क के दिनों दिन कमजोर करे, घटाए। एखन के युग में हमरे मोबाइल फोन और कंप्यूटर के जरिए यहां से अमेरिका के आदमी संगे दोस्ती करे परब और बढ़िया दोस्ती करके घंटा घंटा मोबाइल फोन में गोठियाए पारी, जेके हमरे कहियो नहीं देखी, वो दोस्ती के तो कहियो नहीं देखी। मगर हमार घर के आदमी मन से जे मन के दिन रात देखिल उतना नहीं गोठियाइल, ऊपरे ऊपरे गनले गनले एक दुई टो शब्द, ई के कर के कर, यहाँ जा वहां जा। एतवार दिन छुट्टी के दिन है के तो वो दिन तो सबकर अपन अपन प्रोग्राम रहे, इतना तक कि छोटे छोटे छुआ मन के भी प्रोग्राम रहे। वो मन कहें कि हमार प्रोग्राम है, संग मन मोबाइल में मैसेज भेज जाए। परिवार में एक दूसरा संगे बेस अनेस गोइट केर आदान प्रदान कार्य केर समय केकरो नाखे होले भला बुरा के कई जाना, दूसरा मन के दुख तकलीफ दरकारी और चिंता के कैसन जाना। हमरे एक दूसरा के संबंध संपर्क से दूर दूर भागिल, होले के सुनी सोभे तो बहिरा, हाँ कि नहीं। पांचवा आत्मिक बहिरापन है के गरीब दुखी मन के दुख और तकलीफ के बहिरा लेके नहीं सुने। हमारे आसे पासे क्यों के माना है जे मन कितनो अन्याय बुराई सतावट दबाव सहन होले हो, ये कोटू आवाज उठाए नहीं पारेन, कारण कि मन कमजोर है कहीं नहीं पारेन। चाहे कितनो घटी टूटी में रहले हो चुपचाप से सहन, कोनो मदद मांगे खोल ला जाए डराएन हिचकिचाएन, उसन मन के दुख बटे खान देवेक फिकिर है नहीं करिल, होले हमरे एक रकम के आत्मिक बहिरा हेकी की ना लगी। एखन देखाब हमार आत्मिक कोंदापन का है के, हमार आत्मिक कोंदापन है के पहला नंबर बिनती सभा सामाजिक चाहे सामूहिक बैठकी में क्लास में चुपचाप रहे और अपन दिल के बात मन के सोच अपन भावना अपन फीलिंग अपन आसरा अपन पसंद और नापसंद के दूसरा मन के सामने प्रकट नहीं करे, चुपचाप रहे और अपन मन के सोच प्रकट नहीं करे से ना खाली परिवार लगिन मगर पूरा समाज और कलीसिया लगिन बहुत नुकसान हुआ थे। आयो अब मन चौवा मन लगिन खाना पीना और कपड़ा लता जोगाए लगिन जितना चिंता करें उतने चिंता वो मन से लाज संकोच हटाए लगिन करता है चौवा परिया से बचपन से, होले वो मन कितना साहसी होता है और अन्याय अत्याचार के सामने सवाल करता है और आवाज उठाता है। बैठकी विनती सभा क्लास के समय अधिकांश पढ़ाल सिखाल आदमी मन हो अपन मत प्रकाश नहीं करे और चुपचाप रहे। रावरे लगिन गोटे चिंता के विषय है के की ये कमजोरी के दूर करे के लिए अपन परिवार में का चेष्टा करी, एकर बारे का सपना देखी। दूसरा हमार कोंदापन ईश्वर के महिमा करे लगिन बिनती प्रार्थना बेरा मुंह नहीं खोले, चाहे चुपचाप रहे और अपन बनाल बिनती काहेक साहस नहीं करे। तीसरा अपन धर्म विश्वास के बात मन के खो नहीं काहेक, तो वही कहा लगिन क्रिस्तानी किसके पूछ पाए होले मैं नहीं जानू कहले चाली की, चाहे चुपचाप रहले चाली की। चौथा परमेश्वर यीशु ओकर वचन और आत्मिक जीवन के बारे दूसरा मन के कोनो ना कोनो काहेक लगिन बिल्कुल लजाए और डराए, इतना तक कि अपन छुआ मन के हम धर्म के बात के नहीं सिखाए। पांचवा ईश्वर के प्रेम दया शांति सच्चाई न्याय इत्यादि के गोइट में प्रकट या कोटू नहीं करे, गोइट में प्रचार नहीं करे। छठवां गरीब मन के हक चाहे मानव अधिकार जब लूटल जाए तब वो मन के पखिया कोनो नहीं कहे, चाहे गरीब और लाचार आदमी मन के दुख के नहीं सुने। दूसरा सातवां, दूसरा मन के दुख विपाइत हताश निराशा बेरा कोनो दिलासा सांत्वना उत्साह जोश देवे के वचन बिल्कुल नहीं कहे। आज यीशु हमरे के ई रकम के आत्मिक बहिरा और कोंदापन से चंगा करे खोजन, मगर हमरे के आज के पाठ में बताल कोंदा बहिरा आदमी के संग मन लेके प्रभु के चंगाई शक्ति ऊपर पुख्ता विश्वास करे चाहिए। वो मार यीशु के चंगाई शक्ति ऊपर पुख्ता विश्वास करके वो के अपन लाचारी से छुटकारा दिवायक लगे यीशु टिन लेग रहा है। वो मान लेके हमरे हो बेर बेर यीशु टिन हार जी करा होले वो हमार जीभ के लर सुध टूटाई देबाई और हमरे के फुर्चाई के काहे के शक्ति देबाई। तब हमरे वोकर प्रेम और दया के निडर होई के प्रचार करे, वोकर सुसमाचार के बारे फुर्चाई के गोठियाए, सभा समिति में अपन विचार के बिना लाज डर से प्रकट करे और अपने से बनाई बनाई के प्रभु के धन्यवाद देवे के विनती काहे पारा। जेले के आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु आकाश बटे नजर उठाई के लंबा सांस पेल के बेमरिया के अपन भाषा में कहला एफेता माने खुल जा। अध्याय 7 वचन संख्या 34। वह स्नान देवे बेरा छुआ मन के स्नान देवे बेरा हमार मन के कान पुरोहित खोल देवेन। स्नान देवे बेरा पुरोहित छुआ मन के कहें एफेता खुल जा। यीशु हमार मन के कान स्नान बेरा खोल देवेन जकर से हमरे ओकर बचन के सुने के शक्ति पाविल और ओकर सुसमाचार और प्रेम के वचन सब मन के सुनाए के अधिकार पाविल। केवले हमरे बाहिरा और कोंदा लेके बुइल फुलिल का हमरे मन अपन आत्मिक बाहिरापन और कोंदापन से मुक्ति पावे खोजिल की हमरे नम्रता से विनती करा कि यीशु हमार जीभ के बंधन के खोल देवक और हमार कान के रुकावट के हटाई देवक जकर से हमरे ओकर आवाज के सुने, ओकर महिमा गान करे, ओकर सुसमाचार के प्रचार करे और ओकर प्रेम के बारे सब मन के सुनाए के साहस बाल दिलचस्पी और नया जोश पावे पारा। विनती, हे प्रभु मोर जीभ और कान के बंधन के खोल देऊ जकर से मैं रवरे के आवाज के हर सांस में सुने परबो और रवरे के प्रेम के कहानी निडर दूसरा मन के सुनाए परबो। आमेन।